छोड़ रहा है। धीरे धीरे हमारे जिला प्रशासन के अधिकारियों से आग्रह है कि रास्ता को क्लियर कराते हुए आएंगे। पाना घोड़ा ही है और बहुत जोर से भीड़ बढ़ रही है और इसलिए झंडा लहराते हुए हजारों हजार संख्या में कोहा के साथ लगातार आगे बढ़ रहे हैं। काफी भव्य और मनोरम ऐतिहासिक दृश्य। आदिवासियों का महासमागम, पूरा का महासमागम, ऐतिहासिक पूर्णा जत्रा में हमारे परम पूज्य धर्मगुरु बंधन जी का एवं धरती बाबा नगरा गांव अपने प्रतीक्षित कोर के साथ पेड़ और टिमरा झंडा के साथ अपने प्रत्येक पौधा झंडा को लहराते हुए हजारों की संख्या में अपने पारंपरिक गीत नृत्य के साथ मंच के समीप से गुजर रहे हैं। हमारे अतिथियों के द्वारा पूरे एक साल इंतजार के बाद पुनः हमें वह मनोरम दृश्य देखने को मिल रहा है। एक एक लोगों का उत्साह देखने लायक है।